पिरह जी बाख ॾीए जे तेल जी पुॼाणी थियण ते हुई। नारीअ वटि पेरनि जी आहट झटण लाइ पूरियल अखियुनि में हुई जाग। ओचितो नंढड़ीअ रुनो। नारीअ उथी नंढड़ीअ खे छातीअ मां सनेह प्यारियो। नंढड़ीअ जूं अखियूं पीअण जे नशे में ॿूचियल ई हुयूं। ॾीए जी वटि आख़िरी भभक कई। पिरह थाई ऊंधाओ घर चिमरनि जहिड़नि वसूसनि सां ॾकाईंदो रहियो। बाख फुटी, दर खुड़कियो, चगड़ छॾे नंढड़ीअ उछल खाधी। बापू! जुती दर वटि रखी बापूअ चयो, साबुण पाणी ॾी, हथ धोआं, ॾाढा लाश ढोया अथमि सारी राति। पाणी ॾींदे अखियूं फाड़े नारीअ पुछो, ॿार भाउ? ॻाल्हि ई न पुछ। गौरव उदास आवाज़ हो पीउ जो। नारीअ बालकीअ खे वञी हंज में खयो। बालकीअ बादामी अखियूं मटकाए चयो, बापू! ॿार खे गोद में खणी टझकी पियो बापू। कहिड़ो समो आयो आहे, कंहिं लाइ बि सलामती नाहे। गुलाबी आकाश ॾे निहारे माउ चयो, हे धणी, बेगुनाहनि खे छो था मारीनि? बापूअ ॾुख खां अंदरि पेठल अखियूं वरी वरी थे छिंबियूं। मुनीअ जी माउ हिकु लाश में त अञा साहु हो। ॾकी वई मुनीअ जी माउ। उन खे बि तो न रुगो विफलियो। गांधी तुंहिंजे धरतीअ ते हेॾा हाञा, गांधी तुंहिंजे धरतीअ ते हेॾा हाञा। बसि ख़तमु थी वियो उन खां पोइ।